ଆସ ପିଲାମାନେ, ଆଜି ଆମେ ହିନ୍ଦୀ ବର୍ଣ୍ଣମାଳା ବିଷୟରେ ପଢିବା। ଓ ସେ अनार, आ से आम, ई से इमली, ई से ईख, ऊ से उल्लू, ऊ से ऊन, रू से रस्सी, ए से एडी, ऐ से ऐनक, ओ से औसत, औ से औरत, अंग से अंगूर, अह से कोई शब्द नहीं बनता, क से कमल, ख से खरगोश, ग से गमला, घ से घर, ओ से कोई शब्द नहीं बनता, च से चरखा, छ से छतरी, ज से जहाज, छ से झरना, यहाँ से कोई शब्द नहीं बनता, ट से टमाटर, ठ से ठठेरा, ड से डमरू, ढ से ढक्कन, ण से कोई शब्द नहीं बनता, त से तरबूज, थ से फैन, द से दबात, ध से धनुष, न से नल, प से पतंग, फ से फल, ब से बतख, भ से भवन, न से मछली, य से यज्ञ, र से रथ, ल से लट्टू, ब से बक, स से सलगम, स से षटकोण, स से सपेरा, ह से हवन।